RJ 21 SY 0936 कोई मोटरसाइकिल है स्प्लेंडर, इधर उधर भूल में इधर चली गई है। तो मैं गौ माता हूँ आ ई प्रार्थना करूं, म्हारी जागरणा में करीब करीब ओ पहली बार ही वियो कि गौ माता री कठी जागरण में गाड़ी आगी पाछी होगी है, कठी टेंशन मत लियो ना। आपरी गाड़ी गौ माता पाछी लेर आए, ओ मने पक्को भरोसो है, कठे नी जावे। मकराणा में एक बार एक रात में सात गाड़ियां चली गई, लेकिन गौ माता री कृपा दिनूंगा पहली पहली सातों गाड़ियां पाछी आई। और मैं तो चतुरदास जी महाराज हूँ आ ई विनती करूं, लेगो जका ने हूँ पाछो घेर। नी घेरे तो टेक भी नी लीजे यार, माचा पीछे ऊपड़ा में बदोड़ में घाल बीरा टांगड़ा, छोदे तो फेरिया ग्यारस के दिन। हाँ, गौ भगतां री गाड़ी आगी पाछी करे, बाने म्हारो बूटाटी वाळो बाबो देखे। वो घरे तो नी पूगे, हमचार तो किया है, उनाळा थोड़ी देर दूजा हमचार ही आए। हाँ भाई जी, कई ना? पुनी बाई जी लाठर आपकी ओर सूं 500 रुपया गौ माता रे वास्ते दिया, धन्यवाद। अरे आ जाए, आ जाए, आपरी गाड़ी कठे नी जा, टेंशन मत लियो। आप विश्वास कर बैठ जाओ सांवरिया ने। मैं अरदास करूं म्हारा सांवरिया ने, थारी गाड़ी आरती हूँ पहली पहली पाछी आए, RJ 21 SY 0936 आपकी स्प्लेंडर गाड़ी आएगी, मुझे पक्का भरोसा उस सांवरिये पर। साल 18 विया म्हाने भाटा छींदतां ने। बूटाटी वाळो बाबो चतुरदास जी लिया ही, टेंशन मत लियो। हमचार दूजे ही आवे। बाबा रामदेव राजस्थानी होटल लालपुरी गोस्वामी गौरीशंकर जी झंवर कलकत्ता से 501 रुपया ऑनलाइन आया। राजीव भाई ने 501 भेजिया। रतनलाल जी ज्वेलरिया मोकमपुरा दूदू 1100 रुपया। हीरालाल जी मोलाराम जी सीरवी 500 रुपया। राकेश कुमार जी 100 रुपया, पद्माराम जी 101, टीकूराम जी 100, प्रकाश जी बनवर जी 111, पप्पूराम जी 101, प्रेमचंद जी जांगिड़ 100, जीवराज जी 201, मुकेश कुमार जी वसीटा चित्तौड़गढ़ से 151, धनलक्ष्मी फर्नीचर वाकड़ 251, मदनलाल जी 121, कंचन बिश्नोई 200, विपिन पुरोहित सुरजवाड़ा रानीवाड़ा जालोर 501, शंकर जी सुतार 151, सोनाराम जी 100 रुपये ऑनलाइन भेजे, गणेश चौधरी, नेमाराम जी चौधरी हैदराबाद 501, ममता मोहनराम बालाजी मार्केट पूना से 251, शिव नारायण गुर्जर नाथद्वारा राजसमंद 551, नारायण लाल जी गुर्जर भेरूखेड़ा करेड़ा 551 और दिनेश कुमार जी ने 1100 रुपये डावा की गौ माता के लिए ऑनलाइन भेजे। आपका बहुत बहुत धन्यवाद। बोलो गौ माता की, बोलो गौ माता की जय हो, जय हो। बहुत बहुत धन्यवाद। महात्मा केवे, करनी करे नर क्यों डरे, करके क्यों पछताए। करनी करे नर क्यों डरे, तू करके क्यों पिछताए। अरे बीज बाया बावळिया रा, पछे आंबा कठाऊं। यदि बीरी नीत खराब है, वो आदमी धरती माथे पैदा वियो के मैं आऊं जागरण में गाड़ी लेर चलो जाऊं, तो सजनो वो लेगो है। मैं तो भगवान आगे अरदास करूं, प्रभु तू जाणे अर वो जाणे। यदि बीरी नीत में भाटा पड़्योड़ा है, वो आपरे सुख रे कारणे कोई दूजा ने उलबाणो करे, मैं तो कहूं बीरे परिवार में कदी बरकत कोनी रहे, जिंदगी में ही बरकत नी रहे। क्यों? कोई रो पेट बाळ यदि आप कोई काम करोला तो भगवान बीने कदई माफ नहीं करेला। यदि आपने कोई ने तंग कर आप आपरो पेट भरोला तो सजनो वो पेट भर्योड़ो अपने वास्ते कोई फायदा रो नहीं है। इसलिए परमपिता परमात्मा वो स्याणा भाई री गौ भगत री गाड़ी लेगो है, तो बीने म्हारो सांवरियो पाछो घुमावे, बीरी सद्बुद्धि आवे और वो गाड़ी लियार अठे पाछी छोड़ देवे। भाई साहब ले गया, बाने म्हारो निवेदन है, विश्वास कर बैठ जाओ, गौ माता री कृपा सूं आप सच्चा गौ भक्त हो तो आपरी गाड़ी दिनूंगा पहली पहली पाछी आई। साहब, मैं भी चाहूं तो पंखो लगार, कूलर लगार, एक जगह बैठ चार भजन आवे जेड़ा गार, टाइम पास कर, तालियां बजार मूं, मने भी आवे बातचीत, लेकिन नहीं। म्हारो नियम है कि एक 4 घंटा रो म्हारो पसीनो करवाऊं, थाने 12 महीना तक कठी फिरबा की जरूरत कोनी पड़े, जणे रात रा ओ पसीनो करनो पड़े। बाकी मैं कोई अठे कंबाइन थ्रेशर लेर कोनी, पंजाब जो 2 बीघा लारे पया करियोड़ा म्हारे। बस मेरा एक अलग नियम है, वो म्हारो 24 घंटा ओ ही नियम है कि बस गौ माता रे वास्ते बोलता रहा, ताकि कम से कम जकी गौ माता री सेवा नहीं वे, बीने चार दीवारी में आप छाया रे नीचे ले जार गौ माता री सेवा कर सको, बाने ट्रीटमेंट मिल जावे, मेडिसिन मिल जावे, दवाई मिल जावे, और बा गौ माता आपरो जीवन यापन बड़ी खुशी कर सके। वो म्हारो रोज रो नियम है। जणे लोग लाखों लाखों करोड़ों करोड़ों रुपया देवे, और वो भी म्हारो नियम है कि हर गांव मुख्यालय माथे एक गौशाला हो जावे, ताकि कोई गौ माता रोड माथे आपने नजर नहीं आवे। अभी 3 मार्च गई थी, उस दिन हमने जयपुर में बहुत बड़ा आंदोलन किया था गौ माता रे वास्ते, बहुत बड़ो आंदोलन करियो और लगभग 13 मांगा सरकार के सामने रखी, जिमूं 11 मांगा सरकार हाथों हाथ मान ली, मात्र आधा घंटा रे माय माय। आ सब गौ माता री कृपा है, आप लोगों रो आशीर्वाद है। हजारों गौ भक्त जयपुर में भेळा हुआ। हाँ, 0936, RJ 21 SY 0936, यही नंबर है जी। काई बात करो, थारा नंबर मने याद है गाड़ी रा, आ केड़ी भी है। हाँ, करूँ, ऐलान करूँ।